के बसनहा पहा। जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी, गरमा गरम चाय। हाँ, त मेला म मोर बर काय काय लेबे, तेला बता तो। हे, बिंदिया लेबे, कंगन लेबे, पायल लेबे, का तैं लेबे जाने मन। जेला कहिबे तेला ले लेबो गा हमन। दीदा, दीदा, मोर बर बालू लेबो, बालू। हाँ हो नवा मोर सारी, तैं कबे तीस ला लेबो तोर बर। चल एक घा जीजा कहि अउ। अभी हम जीजा नी कहन गा, तुमन के शादी होय तेकर बाद कबो। हाँ, त हमन के शादी होय तेकर बाद कबे भालू लेहे बा, अभी मत कही। चला, चला भइगे, ए दे आगे गिरौदपुरी। चला, चला, लउहावा, लउहावा। जल्दी, जल्दी लगावा अपन, अपन गाड़ी ला। बे साला, गरवा बछरू मन सही बीच में बोजा बोजा करत हस। बाबू रे, तरीका से साइड में लगा, नहीं तो तोर करा ना 50 रुपया फाइन काट लहा। हाँ? हाँ भैया, हाँ, ये दे साइड में लगात हन, साइड में। हाँ, एती आओ, जल्दी टोकन कटवा, नहीं तो फेंक दहा तोर साइकिल ला। ओ काका, पूरा करिया। हे, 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 दाल वाला, सेम टू you. तैं काय करत हस बे काका, ये जगह? अरे, ये साल मेला में महूं ह पार्किंग वाला दुकान खोले हंव। अउ तैं कइसे आ गे रे? नहीं तो आवा कहत रहे। आय, आय करिया, मैं दाल बेचे गे रहे ना, त तोर भौजी हा गिरौदपुरी मेला जाबो कहिके ना, फोन करके बला लिस। मैं नहीं आवा तो कहत रहे, लेकिन तोर भौजी हा ना अति जिद्दी करिस अउ रोवत रहिसे, त मोला आय बर लाग गे यार। हाँ? ओ भौजी, अद्धारे अद्धारे ले पाँव परत हंव जी। खुश रहो जी करिया, खुश रहो। तुंहर एको झन बहिनी ला मोर करा सेट करवावा ना, तभे तो खुश रहिहा। मोर एको झन बहिनी ह तुंहर लेख नइ हे जी, तेकर ए, नइ तो करवा देते सेट। अरे तुंहर एको झन डार चलती बहिनी होही, तेला तो सेट करा देवा। जादा नहीं त मोबाइले में बात करबो, एती अनलिमिटेड खत्ता हो जात हे। लेवा ना तुंहर भैया के बरात आहा, त मोर संगी मन आए रही शादी म, त देख लहा एको झन पसंद आही त। अउ मोला बताहा बाद म, मैं तुंहर बर सेट करवा दिहा। हे, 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 ए होइस ना बात, लेवा फ्री में लगावा तुमन के गाड़ी ला पार्किंग म। ये दे देती बर लगा ले यार, दाल वाला तोर गाड़ी ला। अउ जावा मस्त घूमिया बिंदास। अउ घर जाके बेरा ना मोर बा तीन पीस सादा वाला रसगुल्ला लेके आहा। हाँ, हाँ, काका, ठीक हे ना, लेके आबो। ध्यान दे रबे, पैसा गाड़ी ला, मोर गाड़ी ना, मोर जीजा के गाड़ी हे। अरे हाँ, हाँ, ठीक हे। काका के रहत ले कोई गाड़ी ला नहीं छू सके। 15 रुपया प्लेट, 15 रुपया प्लेट, 15 रुपया प्लेट। हमर ठेला में होगे चाट ह मात्र 15 रुपया प्लेट। हमारे यहाँ समोसा गुड़ के, खस्ता गुड़ के, भजिया गुड़ के और साथ ही साथ पचकहा गुपचुप के पापड़ी को गुड़ के स्पेशल चाट बनाया जाता है। जल्दी आके ताजा खाहा अउ बेरा म आके बसनहा पहा। जल्दी जल्दी आवा, जल्दी जल्दी गरमा गरम चाट खावा। चल बे बच्चू, तैं जल्दी जल्दी प्याज ला काट, मैं एती के जतका सरहा आलू ला उसन के छिलत हंव। अउ काय के बचे हे बसनहा करिया आलू, ते मन ला कइसे करबो? फेंक देवां का ओ मन ला मैं ह? तैं का फेंकबे ओ मन ला? का ओ ह बसना गे त कइसे करबो? ओ सब ह चाट म काम आ जाही बाबू रे। बे साले कोनो जान दाई कत्ती मारही। अरे कोई नहीं जाने बाबू रे, अमली पानी डाल के देबो ता। पूरा बसनाए अउ अमली पानी एक म मिल जाही। अउ जादा होही त धनिया पान डाल देबो, खुशबू मत मारे। हाँ? हाँ, तैं सही कहत हस, एक नंबर के आइडिया हे। चल त जल्दी तैं ह ओ सरहा आलू मन ला छील के राखे रही। बाद म फेर ग्राहक आ जाही ना, त ओमन के आघू म छिलत नी बने। हगा गुपचुप वाला भैया मन, ये घासीदास बाबा के मंदिर वाला रास्ता, ई हरे का? मेला ह भीड़ भाड़ हे त समझ नी आथे। हाँ, हाँ, इच हरे गा, सीधा जा। ओ दार वाला तैं। अबे साले करिया दार वाला तैं, तैं तो नी आवा कहत हे गिरौदपुरी के मेला। हाँ हो साले हा, अउ एती भौजी ला लेके आए हे चुपचाप। अरे कइसे करिया यार अच्छू बच्चू, तोर भौजी ह जिद्दी करिस त आए बर लाग गे मोला। हाँ ठीक ठीक, लेकिन मैं सोचते रहे कि तुमन से मुलाकात हो जाही करके, अउ ये दे होइस गे। अउ भौजी त सब बने बने जी? हाँ हाँ जी अच्छू सब बढ़िया। लेवा ना ता गुपचुप खा लेवा जी हमर ठेला मा। अजी अच्छू, सबसे पहिली मंदिर जाबो जी, तेकर बाद ना मंदिर ले आके खाबो पीबो, ओकर से पहिली कुछु नी खान। नहीं, मंदिर नी जान, पहिली मोर बर खिलौना लेबो, तेकर बाद खिलौना लेके मंदिर जाबो। हाँ ना मोर सारी, तैं चिंता का करत हस, चल पहिली तोर बर खिलौना ले देथन। लेवा यार अच्छू बच्चू, पहिली मोर सारी बर खिलौना लेके आथन, तेकर ले नाश्ता करबो तुमन के ठेला मा। हाँ हाँ ठीक हे यार दार वाला, जावा मस्त घुमा पहिली, तेकर ले आहा। बे बारूद, देख ताक के रखबे खिलौना मन ला कोनो चोराही मत। साले गोइदी, तहां अपन कोती ला देख। मोर कोती के ला कोई चोरा नी सके। बाबू रे, मोर कोती के ला कोनो चोराही ना, तेला फेंक के करछुल म मारिहा। त साले एकर करछुल कहाँ हे? त साले गोइदी एकर चोर भी कहाँ हे? हाँ? अरे टुरा हो, कतका कतका वाला हे तुमन के खिलौना हा? हाँ, हाँ, हर एक माल 50 रुपया वाला हे वो। देख रे टुरी, रो मारत हस, कोन ला लेबे ता? हाँ, हाँ, गुड़िया, देखो, कोन मा के खिलौना ला लेबे ता? ए, ए, दे भालू लिहा। दिखा गोल्डी, दिखा, ओ भालू ला, नोनी ला दिखा। कतका म दिहा तेला बतावा पहिली, तेकर ले देखबो। हर एक माल 50 रुपया वाला हे वो, कछु ला ले। ओ निपोर साइन ला 50 रुपया लगाथा, 20 रुपया देबो हमन। 20 रुपया म पता नी पाए ओ बड़का दाई। ले चल, 40 रुपया दे देबे, तोर नोनी रोवत हे ना, तेकर सेती 10 रुपया कम कर देत हंव। हमू मन समझथन लइका मन के फीलिंग्स ला, काबर कि हमन खुद लइका आयन। दे दो ती 20 रुपया म। निपोर के हो, सुज्जा लइका मन ला रोवाए बर दुकान ला खोले हा। 20 रुपया म परता नइ परे वो। खरीदी रेट म ले ले 40 रुपया म। तैं हरस त दे देथन, नहीं तो आने कोई रतिस त नइ देतेन। 35 रुपया धरे हंव, आही त दे। ले भाई गे वो तो 35 रुपया ला त धरे रही। भालू ला त फ्री म ले जा, 35 रुपया गाड़ी चक के तो घर जाके काम आही। ले नोनी जा, मस्त खेलबे अउ खुश रबे। साले बारूद फ्री म काबर दे देबे? अच्छू बच्चू ह कम नी तमके तोला। अरे गोल्डी बारूद भाई, तुमन गैंग के गैंग आए हा। देखत हा सब कोई कछु ना कछु दुकान लगाए छा। अरे दार वाला तैं, ओतको म संग म भौजी भी लाए हस। ओ, ओतको म नानबुटी एक झन समधिन भी आए हे। हाँ यार बारूद, दे तो तोर समधिन बर एक ठा भालू। जतका बेर ले घर ले निकलेन, ततका बेर ले जोजिया मारथे, भालू इहाँ, भालू इहाँ कहाथे। हाँ, हाँ, ले जा ना त, ओमा का हे। त कै रुपया पड़ही भालू हा? अरे, हमर समधिन बर पूरा फ्री हे, फ्री। ए लेवा जी समधिन। ले यार बारूद, ए भालू के पैसा मैं तोला मंदिर ले घूम के आहां, तेकर बाद दिहां। अरे नी लागे गा दार वाला, जावा तुमन मंदिर ले आहा घूम के मस्त आराम से। अंसावा, अंसावा, ननसारिहल लेनसे जावा। पंसादो के दुकान म एनसे एकदम सस्ता ननसारिहल। एगा नरियर वाला, दू ठा नरियर दे मोला। हंसाव, हंसाव, झन सल्दी आवा, लेनसे गा जावा। अरे यार पादो भाई, तहूँ ह नरियर वाला दुकान लगाए हस। पूरा हमरे गाँव के मन तो इहाँ ला दुकान खोल डारे हे कस लागत हे। चला बढ़िया ठीक हे, बाबा के सेवा भक्ति बर लगे रहा। अउ हमू मन ला दे दू ठा नारियल, हमू मन मंदिर अंदर जाबो पूजा करे। हंसाव ना यार दार वाला। हंसाव, मंदिर जाके अपन सहेली तोर जूता ला इसी करा छोंसो के जाबे। हव ना यार पादो, तैं चिंता मत कर, मंदिर जाके पहिली मोर जूता ला ई जगह छोड़ के जाहां। त जय जोहार संगवारी हो, मंदिर के अंदर जाए वाला वीडियो नहीं बना सका, काबर कि हमन के कार्टून मन ह जूता पहिने रथे, ओकर लिए दिल से माफ कर दहा।